मारे कने 2 रुपया है कोनी। आ पोटकी है। अरे। इने मो 120 होने री मोहरां है। मोहरां। ए थने दे दूं। अरे। इने कह रे, आज तो गांव में किनी मिनख ने ई बात नी करो। घरे लुगावड़ी ने ई बात नी करो। और लेन गयो मोहरों वाली पोटकी। अरे। चूल्हे रे कने राख री बेवणी वे नी। खमा। उणे मो ऊंडी बार दी। अरे। कि भाई सहीजी जेड़ी एकूकी बारे निकालो। हाँ। बाजार में बटाओ। अरे। खाओ पियो न मौज करो। और सर्दी रो मौसम हो, माह पोय रो महीनो। अरे। अन पाड़े एक पाड़ोसन रहती बूढ़ी माजिया। खमा। नशेड़िया। हाँ। सोने सोने बीड़ियों पीवणी आदत। अरे। ते लाइटर माचिसों तो हमें बापरी। खमा। ते बूढ़ियों ने पूछो पहला बाजी पाड़ता क्याणु? हाँ, आ गए हूँ। अन लुगाई री आ ई पेसाण होती। अरे। चूल्हे रो बायदी। हाँ। अन पळींडे रो पाणी। ओ कदी बीतवा नी देती। अरे। आ लुगाई असली लुगाई री पेसाण। खमा। उण डोकरी ने बीड़ी री बायड़ आई। अरे। डोकरी देखी आधी रात जावे जरे धणी लुगाई दोई बेटा बादी बाळे, लकड़ियों बाळे। अरे। उठे बायदी वे तो बीड़ी हिळगान आवो। डोकरी गी राख में हाथ फेरियो, बायदी तो मिलियो कोनी। अरे। बेटी मोहरों वाली पोटकी हाथे सड़ गई। अरे। खोसी हैंग गांठ खुल गई। खमा। बिखर गई। अरे। आटा साणी हैंग साण लेगी, लारे एक और आ गई। अरे। दोई उठिया। खमा। अन दोयो रो मुंडो उतरियो। अरे। वा लुगाई आपरे घरे धणी ने के, हाँ, कि लुगाई थाने धन दे नी। अरे। वा लुगाई कोई जादूगरणी। अरे। धन दे न रात रो पाछो ले जावे। आज थे बाजार में भारी बेस न टाबरों रे आटो लेन आजो, 3 दिन होया टाबर भूखो मरे। मरे। ओ भारी ऊंसा री खान होयो रवाने। अरे। कि आज तो लुगाई रस्ते में आई तो मुंडो नी देखूं। नी देखूं। जेड़े तो भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी जी ने कह्यो, बो आवे भारी ऊंसा। हाँ। कियो दुख दूर? दूर। थारो दुख दूर वे कोनी। मने जावा दो। अरे। भाग आडो गयो। खमा। भारी के, अरे, 2 रुपया। अरे। भाग फट 2 रुपया पकड़ाया। अरे। इने के हाव ही लालच कियो, 3 दिन टाबरों ने भूखो मारिया। अरे। अपने तो भारी रा पहला ही 2 रुपया बटता ना, आज ही 2 रुपया बटिया। बटिया। ओ माछारी हो। अरे। 2 रुपया ले मच्छी घाट माते गयो। खमा। मच्छी खरीदी। अरे। और ले जान लुगाई ने दीदी। अरे। कि तू मच्छी बणा, मैं जाऊं हिमाड़े में। अरे। भारी बणा लेन आऊं, सुबह बाजार भारी बेगो बेसवा जाऊं। जाऊं। और हिमाड़े में गयो, दरखत रे माथे चढ़ियो। अरे। हूकोड़ा लकड़ा नीचा नोखे। खमा। उण दरखत रे माथे हवली रो आलो मो 9.25 लखो हार पड़ियो। तो गमियोड़ी चीज लादे राजी वे। अरे। ओ हार ले परो दौड़ियो घरे। अरे। लुगाई मच्छी चीरी। खमा। मो निकली होने री बींटी, माथे 1.25 लाख रो नग जड़ियो। अरे। इने गेट माथे जान लुगाई ने हेलो करियो, मारे गमी जकी चीज लादी परी, गमी जकी चीज लादी परी। अरे। जेड़े लुगाई मो हेलो करियो, थारे पहला गमी जकी चीज लादी, लादी किया। अरे। जेड़े डोकरी बीड़ियों पीतो उन्हीं नामो लादी बाई। अरे। उणे के बेटो धणी लुगाई दोयो नी ठा पड़ गयो। हाँ। अन रावळे शिकायत करी तो फोकट रा डंडा पड़ी। पड़ी। डोकरी मोहर वाली पोटकी लेने आई के मारे बाप रे सोगन है जे मो एक को काढ़ी ना दे। अरे। अरे भाग गिरे वे जणो वे। अरे।